जय माता दी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे कुंवार नवरात्रि के प्रथम दिन, त आप जम्मो संगवारी मन ला कुंवार नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना। माता रानी के कृपा आप मन ऊपर हमेशा बने रहे अउ आप मन ला माता रानी ह हमेशा स्वस्थ अउ खुश रखे। कइसे हावव संगवारी हो? आशा करथों आप मन ह सब बढ़िया होहू। त आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। आज हरे कुंवार नवरात्रि के पहला दिन, जेमा हमन ह शैलपुत्री माता के पूजा करथन। अउ ए बिहनिया के बेरा आय, त दुवार ह लिपा गे रिहिस हेबे गोबर म, अउ मैं ह एमा बनात हेबो रंगोली। त मोर रंगोली ह कइसे लागिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ जादा तो नइ बनात हौं, छोटकिन बनात हेवों, काबर अभी 9 दिन ले बनाना हेवे। त एदे मैं बना डलेंव, लगभग कंप्लीट होने वाला हवे। अउ एमा पारा के लइका मन हरे, जेन मन ह मैं रंगोली बनात रहेंव त देखत रिहिन हे। अब मैं नहा धो के आ गे हूँ अपन जुन्ना घर म पूजा करे बर। ए ह आय मोर पुराना घर के देवी देवता, ए हमर कुल देवी हरे, इही ला हमन ह मानथन। अउ इही घर म मैं जनम ले हूँ, खेल कूद के बड़े होए हूँ। अब भले मैं दूसरा घर म रहिथों, फेर ए घर ले मोर बचपन के हर एक चीज जुड़े हवय। त इहाँ पहिली पूजा करे बर आए रहे हन। अउ इहाँ आबे त कतका बढ़िया लागथे मंदिर कस। त ए आय हमर जुन्ना घर अउ हमर परिवार के कुल देवी देवता। एमन ह हमर सब पुरखा के देवी देवता आय। अब इहाँ हमन ह पूजा करे हवन, सिंगार चढ़ाए हवन, सिंगार के सामान, फूल पत्रा। अब ए ह पूजा कमरा हे, ओकर बहिरी म आय कंकालिन माता। कंकालिन माता ए, त ए पूजा घर के बहिरी म हवय। देखे म कतका बढ़िया लागथे पूजा घर ह मंदिर कस। अउ ए आय तुलसी के चांवरा, इहाँ देखो कतका बढ़िया तुलसी माता ह लगत हवय। अउ ए ह साइड म हवय शिव जी अउ नंदी जी। त मैं ह अपन जुन्ना घर ले पूजा करके आ गे हवंव अब। अउ अपन जे घर म रहिथंव, तिहाँ अब मैं ह फुलवारी लगाहूँ। त एकर बर मैं ले ले हूँ एक ठो माटी के परई, अउ एमा मैं बनावत हवंव रोली ले स्वास्तिक। अब मैं स्वास्तिक बना लिए हूँ, अउ एकर ऊपर म मैं रखहूँ एक ठो कड़सा, त कड़सा में घलो मैं स्वास्तिक बना लेथंव। माटी के बर्तन ल सबले पवित्र माने जाथे, त मेंह माटी के बर्तन ल उपयोग करत हवं। त एमा रखहूँ मैं नारियल कलश, त एक कड़सा म मैं ह एक डहार स्वास्तिक बना लिए हूँ अउ दूसर डहार श्री लिख लिए हूँ। अब ए परई म मैं डालत हवं रेती अउ माटी, काबर एमा हमन ह डालबो फुलवारी। त ए माटी ला डाल लिए हूँ, रेती अउ माटी ला। अब एमा हमन ह डालत हन बिरही भिगोए रहे हन, रात कन भिगो के रखे रहेन तेला। अब मैं ह अपन माता रानी ला आसन म विराजमान कर लिए हूँ। सबो विधि ला दिखाए रहतेंव संगवारी हो, फेर लाइट बंद हो गे रिहिस हेवे, तेकर सेती नइ दिखा पाए हूँ। त ए हरे मोर माता रानी के चौकी आसन, जेमा मैं अपन माता रानी ला विराजमान करा दिए हूँ। अउ एदे मोर फुलवारी साइड म विराजमान हो गे हवे। मैं ह अपन माता रानी ला लाल कपड़ा बिछा के आसन लगाए हव, जेमा चावल रख के बइठारे हव अउ लाल चुनरी ओढ़ा के माला पहना दिए हव अउ आसन म जलाए हवो दीपक कलश अउ साइड म रखे हवो नारियल कलश के संग म फुलवारी। दीपक कलश के आघू म रखे हव गौरी गणेश। कोई भी देवी देवता के जब पूजा पाठ करथन संगवारी हो, त सबले पहिली गौरी गणेश के पूजा होथे, त गौरी गणेश रखे हव। कोरोना काल के सेती मोर गाँव म तो माता विराजमान नइ होए, शीतला माता बस में जोत जलत हावय। त मैं अपन घर के पूजा के तैयारी कर लेहूँ। एमे लेहूँ दसमत अउ पारिजात के फूल, अउ ए हरे नव दुर्गा, अउ मैं ह सिंगार के सामान चढ़ाए हवं, मोर ले जतका बन सकिस हवय, अउ भोग म लगाए हवं फल, फल्ली, इलायची, शक्कर, गुड़, जतका बन सकिस मोर ले। अब 9 दिन ले माता ह घर म विराजमान रही अउ ओकर हमन ह सेवा जतन करत रहिबो। अब ये फुलवारी आय, जेमा माता विराजमान हेवे। मैं ह कुछ दिन बाद अउ दिखाहूँ कि मोर फुलवारी कतका बढ़िया लगत हे। त आज के मोर वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, अउ बने लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करके घंटी ला चपक देहू, जेकर ले आप मन ला मोर वीडियो मिलत रहय। जाए के बेरा हो गे हे, त मिलबो दूसर वीडियो म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय माता दी।